पुलिस हुन जाती करने पर आई गेई ऐ, हुन साढ़े मोबाइल बी जबरदस्ती खूहा दी ऐ। हालांकि साढ़ा जेह्ड़ा प्रोटेस्ट हा, पीसफुल हा, जबरदस्ती रातीं चुक्केआ गेआ असेंगी और साढ़े कन्नै इत्थै जुल्म होआ दा ऐ, साढ़े फोन बी खूही लेदे न। ते हुन रुट्टी बी रज्जियै निं मिली इत्थै ऐ। ते हुन मतलब एह् अपनी जेह्ड़ी साढ़ी पब्लिक ऐ, उ'न्नै फैसला करना कि युवा राजपूत सभा ने गलत कीता जां चंगा कीता। अवाम सारी बाहर निकलै और आनियै दिक्खै कि केह् जुल्म होआ दा बाहर जेह्ड़ा डोगरें कन्नै। जयदेव, सारे जम्मू दे शेर डोगरेओ, अस भुक्खे बी रेही लैगे, बगैर उ'न्नै आखेआ भुञां बी सेई लैगे, लेकिन इक गल्ल याद रक्खेओ कि एह् डोगरें कन्नै जेह्ड़ा जबरदस्ती होआ दी ऐ, जे नजायज होआ दा ऐ, एह्दा जवाब तुसें लैना। साढ़े सारे फोन हैंग करी लेदे न, पुलिस ने फोन खूही लेदे न। हून इस टाइम दे बाद युवा राजपूत सभा भुक्ख हड़ताल पर बौह्न लगी ऐ। जिन्ने बी साढ़े इत्थै बंदे न, ना ते पानी पीङन, ना ते चाह् पीङन, ना ते रुट्टी खाङन, जेल्लै धोड़ी एह् जेह्ड़ा टोल दा मसला हल निं होंदा। अस सारे इत्थै भुक्ख हड़ताल बौह्न लगे आं। जै हिंद, जै जम्मू, जै डुग्गर, डुग्गर एकता जिंदाबाद। जम्मू दे शेर डोगरेओ, मैं बार एसोसिएशन सांबा गी आखना चाह्न्नां कि सांबा बंद कर देओ, जम्मू बंद कर देओ। इस जुल्मी सरकार गी पुच्छो, इ'नें एमपी गी पुच्छो कि कैह्ली साढ़े जम्मू दे डोगरे कन्नै नजायज करा दे ओ। जै हिंद, जै भारत। युवा राजपूत सभा जिंदाबाद। जयदेव साथियो, जि'यां कि तुसेंगी पता ऐ कि युवा राजपूत सभा दे सारे सदस्य जेह्ड़े न, उ'नेंगी कल रातीं दा जेह्ड़ा ऐ, इ'नें डिटेन करी लेदा, अरेस्ट कीते दा। लेकिन पर साढ़े अरेस्ट होने कन्नै साढ़ा ना ते हौसला घट्ट होई सकदा ऐ और ना गै साढ़े भ्राएं दा जोश घट्ट होई सकदा ऐ। मैं सारे अपने साथियें गी आखना चाह्न्नां कि प्रोटेस्ट गी कंटिन्यू रक्खो, जिन्ना जोर होई सकदा ऐ उन्ना जोर दमखम जेह्ड़ा अज्ज जम्मू दा डोगरा समाज जेह्ड़ा ऐ ओह् बाहर शो करै, ताकि एह् गौरमेंट गी, एडमिनिस्ट्रेशन गी पता लग्गी जा कि साढ़े कुछ सिपाही चुक्कने कन्नै जां अरेस्ट करने कन्नै एह् आंदोलन जेह्ड़ा बंद होने आह्ला निं आया ऐ। मैं पैह्ले बी इक बारी आखेआ हा, मेरे यार नूं दब्बन नूं फिरदे ने, पर दबदा कित्थे ऐ? अस डोगरे आं जम्मू दे। स्प्रिंग आंगर जिन्ना दबागे ओ, उन्ना बाहर आगे। इस करियै वक्त आई गेदा ऐ, एह् सानूं दबाने दी कोशिश करा दे न। और तुस लोग ज्यादा तों ज्यादा जेह्ड़ा ऐ, उ'नेंगी अपना बाहर आइयै अपना ताकत दा एहसास करवाओ। मिगी लगदा कुछ देर बाद, 2-4 मिनट बाद साढ़े फोन जेह्ड़े न, ओह् डिटेन होन लगे न और साढ़े मोबाइल एह् जब्त लगे न करन। इस करियै कि बाहर जेह्ड़ा ऐ, प्रैशर बना दा ऐ। मेरे भ्राओ, जेह्ड़ा प्रैशर तुस बना दे ओ, इ'यै नेहा कंटिन्यू रक्खेओ। जै हिंद, जै भारत, जै डुग्गर।